ओम साईं राम। तमामु सुहिणी सुबुह। हिकु दफ़ो बॉस रमेश खे फ़ोन थो करे, हुनखे चयो ऑफिस में 10 बजे सुबुह जो पहुचण लाइ। 10:30 थी हाणे ताईं आयो कोन। त रमेश जो फ़ोन हुनजो दोस्त अशोक थो खणे, चएसि थो भई अञा रमेश आयो कोन्हे। हुनखे मां 10 बजे चयो हिते मीटिंग आहे, कीअं कमु हलंदो। चईं भाई उहो त न अची सघंदे, उहो हॉस्पिटल में एडमिट थियल आहे। चए थो छा बहाना थो ठाहीं मूंसां। कल्ह राति जो त मां हुनखे 10 में ॾिठुमि पार्टीअ में हिकु छोकिरीअ सां गॾु डांस पियो करे। चए थो तव्हां हुनखे ॾिठो? चई हा मां हुनखे ॾिठोमांसि। चई प्रॉब्लम छा आहे? तव्हां हुनखे ॾिठो उहो प्रॉब्लम न आहे, हुन जो बि हुनखे ॾिठो। हुनखे ॾिसण खां पोइ हुनखे मार ॾिनी अथई। अॼु हॉस्पिटल में आहे, टंग पेर तो टुटल अथसि, 8 ॾींहं त न ईंदे। चए बाप रे, चङो चङो संभालीसि। चओ ओम साईं राम।